विश्वदाशिस्तेन ओम शांति ओम शांति ओम पानी जवळ पडेगा আজি নববর্ষর দিনে শ্রী শ্রী ভুবনেশ্বর সাধু ঠাকুর সেবাশ্রমর নয়া পাকঘর এবাকা শঙ্করানী উইথ স্টার সিমেন্টর সৌজন্যে স্টার সিমেন্টর ডাইরেক্টর গিরকে উদ্ঘাটন করে দিয়ে দেয়। शुभ उद्बोधनी कर्मणि पुण्यहम भवन्तु ब्रुवन्तु ओम पुण्यहम होगतो दे ओम पुण्यहम ओम स्वस्ति भवन्तु ब्रुवन्तु ओम स्वस्ति ओम स्वस्ति ओम स्वस्ति। हो गया वो प्रेसिडेंट साहब का स्टार सीमेंटो डायरेक्टर को ना सिनियर प्रोजेक्ट मैनेजर डांगरिया बिरजू पांडेजी टानुर अनुदान हानोर माध्यमे एरे नवा पाकघर गो निगो दारोद्घाटन बाका हुआ गलगा लाइटिंग में प्रेशर पूरा पड़ो इधर बड़े इधर हलवा सीलिंग लाइटो लगाई दीजो हमको तो सलाह देना भी हम तो अब सलाह देने में डरने लगे। सीनियर प्रोजेक्ट मैनेजर स्टार सीमेंट डांगरिया बिरजू पांडे जी দুগরুম রে গিরকর সৌজন্যে আজি নয়া পাকঘর গো উন্মোচিত ওইল এবার আলো মইলে আস্তা গো এপেত খানার ফার্ম হানুই তুই আমার মুখ্য মালঠেপ গো জায়গা আছে তো খানি খেই করিয়া এহান খানার ফার্ম হানুই তুই হান ভবিষ্যতে এটা আজিকার কাবুলিয়া শুভ নববর্ষর হমা শ্রদ্ধা ভক্তি কাত করিয়া শুভেচ্ছা জানিয়ে বাঁকা আমি অজিকার এরে ও এহান হাবির মুয়ে তুলিয়া ধরানোর চেষ্টা করল। নমস্কার।